Sonotek Cassettes. डेट तो अब शूटिंग की तुम ही रखोगे। डेट तो मैं रखूंगा, पर जेब में नोट आएंगे जब ही तो रखूंगा। दिए तो थे यार तुम्हें 10,000 रुपए। गाने ना बनवा दिए। अभी 2000 रुपए तो मैक्स स्टूडियो वालों के रह रहे हैं। प्रदीप जी, थोड़ा हाथ खींच के काम करो, बजट कम है। बजट कम है? तुम्हारा बजट कम ना है, मेरा कम है। ऐसा है, जो बजट हो पहले बता दियो, मेरी बस की ना फ्री में कुत्ता खिचड़ी करवानी। मैं तुम्हें यूं कह रहा हूँ, सबसे कम से कम में काम करवाओ, बजट कम है। मैं तुम्हें कुछ थोड़ा बहुत अलग से दे दूंगा। फिर तो ठीक है, एक काम ना करें? क्या? ऐसा करें, हम फिल्म का नाम ही बजट कम रख लेते हैं। नाम तो ठीक है, बजट कम है, है ही म्हारा बजट कम। बात सुन लो, बजट कम में ही काम होना चाहिए। एक काम करें, सबसे पहले ही कह देंगे, भैया हमारा बजट कम है। जब पैसे मांगेंगे, कह देंगे, हमने तो पहले कह दी हमारा बजट कम है। हाँ, ठीक है। Good morning sir. Good morning, आइए बैठिए। सर, कैमरा बुक कर लिया? कैमरा करेगा तू, ये तेरा काम है। डीएसआर कर दूं? डीएसआर? बजट कम है, पीडी कर लो। बजट कम है? पैसे वैसे तो मिलेंगे ना? मिलेंगे यार, मिलेंगे। मान सम्मान सभी का करेंगे, चाहे 6 महीने बाद दें, पैसे जरूर देंगे। मान सम्मान? अरे पेमेंट चाहिए, पेमेंट, मान सम्मान ना चाहिए। ऐसा है, पेमेंट मिलेगी, बजट ही तो कम है। भाई साहब, आप तैयारी करो। एक काम ना करें? हाँ जी। इस फिल्म में उत्तर कुमार को ले लें, हैं? उत्तर कुमार को? वैसे तुम बजट कम बता रहे हो, वैसे उत्तर कुमार को लेने के सुपने देख रहे हो। उत्तर कुमार कम बजट में काम नहीं करता है। अरे, कम बजट में काम करता तो इस फिल्म का हीरो वही नहीं होता। उत्तर जी के लिए तो अलग से बजट निकालना पड़े। अच्छा, तू ही बता, फिर किसे लेवें? ताऊ बहरे को ले लो, वे आ जाएंगे थारे बजट में। हीरोइन की एक पप्पी दिवा दियो और उल्टे 2000 रुपए दे जाएगा। बहरे की सीडी तो मैंने देख रखी, काम अच्छा करे। चलो, ताऊ बहरे को ले लो, उसे घर चल पड़ेंगे। पर मुझे तो उसका घर पता भी नहीं। मुझे पता है उनका घर, मैंने कर रखा उनकी गैल काम। चलो तो फिर चलते हैं। ऐसा ना करें, थोड़ी थोड़ी चाय पी लें। यार, वैसे ही बजट कम है। हाँ भाई शेर सिंह। जी। हलवाइयों का, बिस्तरों का, खाने पीने का सारा जुगाड़ कर ले, कल हमें शूटिंग में निकलना। अरे पैसे तो दे दो। बजट कम है, कुछ जुगाड़ कर ले। आओ जी। बजट कम है, जुगाड़ कर ले। जब बजट कम है तो मैं भी ना करता जुगाड़। आया था हीरो बनने, बना के रख दे प्रोडक्शन। जब दिल ही टूट गया, जब दिल ही टूट गया, फिर जी के क्या करेंगे, जब दिल फेर आगी दिखे कोई छोरी याद। ले, डकार ले इसे। यो गरम पाणी भर ल्या इसमें, एक आधी रोटी नहीं ला सकती? चून खत्म हो रहा। अरे तो दुकान पै तै ले आती। बड़े नोट धर रखे थे यहाँ। अरे दुकान पै तै उधार ले आती, जब शूटिंग पै तै पैसे आ जाते जब दे देते। एक महीना हो लिया पड़ो पड़ो, कहीं ना तू शूटिंग कर रहा। अरे अभी मार्केट दोबारा गरम होण वाला, फिर देखिए कैसे काम पे काम आवेंगे। ओ त्यागी जी हैं क्या? आ जाओ, भीतर को आ जाओ। ओ त्यागी जी नमस्कार। नमस्ते जी नमस्ते। आओ जी आओ साहब। मैडम जरा पाणी लाओ। और सुनाओ। त्यागी जी, ये भाई साहब फिल्म बना रहे हैं। अच्छा जी, बताओ क्या सेवा करें? आपका नाम तो बहुत सुण्या, पर हमें यकीन नहीं हो रहा कि हम ताऊ बहरे धोरै बैठे। अरे चाय वाय बना ल्या कुछ। अच्छा त्यागी जी, आप डांस वांस तो कर लोगे? अजी म्हारे पे कहाँ डांस वांस आवे, हम तो कूद फांद तो कर सकें हैं जी। त्यागी जी, थारा कूदना ही तो बढ़िया लगे। लो जी, चाय पियो। ल्याओ जी, थारी चाय तो पीणी ही पड़ेगी। लो जी सर। लाओ जी। सतीश, बात सुन, इधर आ। एक काम कर, त्यागी जी से बात करके देख। अच्छा। जो इनकी बहू काम कर ले, थोड़े बहुत दे देंगे उसे भी। क्यों बड़े बजट की हीरोइन बुलावें? फिल्म तो त्यागी जी के चेहरे ते बिक जाएगी बहरे के। बात करके देखूं, जो मान गए तो। अरे मनवा लेना कैसे भी करके। चलो तो आओ। त्यागी जी, प्रोड्यूसर साहब नू कह रहे हैं, अगर ताई के रोल के लिए ओरिजिनल ताई ले चलें तो कैसा रहे? ना भाई ना, यू बात तो गड़बड़ है। हमें तो पैसे देणे हैं जी, हम तो ताई को दे देंगे। ठीक है, एक बार बूझ के देख लूं, थारी बात बन जा तो। देखो बात करके। हुया कुछ नोटों का जुगाड़? नोटों का? बावली, तेरी तो किस्मत खुलगी। प्रोड्यूसर साहब की समझ में आगी तू तो। तुझे तो वे हीरोइन बनाने को कह रहे, करेगी मेरी गैल काम? मझे ना बनना हीरोइन वीरोइन। मका बैरण, पैसे आवेंगे जब दोनों मिलके कमावेंगे ना, खूब मौज उड़ाइए। ऐसा तम ही लगाओ गैर लुगाइयों के हाथ। मेरे बस की ना गैर मर्दों के हाथ लगवाने। अरे मैं यूं कह रहा हूँ, तू तो मेरी गैल ही तो काम करेगी। जो म्हारी दोनों की जोड़ी हिट होगी ना, तो दोनों सुपरस्टार। बस तू ही बन ले सुपरस्टार। अरे सुन तो सही, कहाँ चली? अरे किरसन पाल, अरे दोपहरे लो सो रहा, रात घणी पी ली थी के? अरे जनेश्वर। है तो जनेसर ही, जो तू देख लेगा तो। अरे देख रहा, तू नू बता के हाल है? भाई हाल तो ठीक है, ये भाई साहब बना रहे फिल्म। ये फिल्म बना रहे? इनकी फिल्म में काम करना पड़ेगा। कर देंगे भाई। नाड़े वाला कच्छा तो होगा आपके पास? देख भाई, अगर नाड़े वाला कच्छा पहरा के कराओगे काम, तो पेमेंट हो जाएगा डबल। अरे कोई बात नहीं घोल्लू जी, तुम तैयारी करो। अपन तो 24 घंटे तैयार, तैयार, तैयार रहता है। पर ये बताइए, तुम शूटिंग करोगे कहाँ? रुड़की में करेंगे। तो ठीक है, कदी जनेसर नू सोचता हो कि अपने गांव में शूटिंग करेंगे, मैं पदड़ा में बिल्कुल नहीं करूं। ऐसी क्या बात है? भाई, बालकों के सामने कच्छे में कूदते चोखरे लगते हैं हम। तो एक आधा अपना आइटम तो दिखाओ। भाई, फिल्म के गाने भी ले रहे। हाँ, सीडी है हमारे पास। पर एक काम करो, तम तो बैठो यहाँ, और मैं सीडी प्लेयर ल्या रहा, और उसमें तवा करो फिट, और देख मेरा कमाल, और अपनी वर्दी भी ले आऊं।